पंजाह वरनि जी जमार में दम धणी हवाले कयो आहे अव्हांखे नाज़रीन आॻे आग॒ह कयूं पिया हैदराबाद मां जिते नालेवारी लेखिका कालम निगार ऐं स्कॉलर अनिता शाह लालाणो करे वई आहे अनिता शाह कुझु अर्से खां दिमाग़ी मर्ज़ में मुबतिला रहण बैदि पंजाह वरनि जी जमात में दम धणी हवाले कयो आहे अनिता शाह पंद्रहं नवंबर उणिवीह सौ चो चोहतरि ते हैदराबाद में जनमु वरितो मरहमा एम बी एम एस सोशोलॉजी जी तालीम हासिलु कई मरहमा इंस्टीट्यूट ऑफ व्यूमन स्टडीज़ लाहौर मां पोस्ट ग्रेजुएट सर्टिफिकेट कोर्स कयो अनिता शाह घर जे नाले ते सिंध में थींदड़ औरतुनि जे कतलाम बाबति मोनोग्राफ बि लिखिया अनिता शाह उणिवीह सौ चोरानवे खां कालमनि ज़रिए लिखणु शुरू थियो सौ खां वधीक हुन कालम लिखिया अमां क्यागा कयूं पिया हैदराबाद मां जिते नाले वारी लेखक आहे स्कॉलर अनिता शाह अवानाग हैदराबाद में जिते नालेवारी लेखिका कालम निगार ए स्कॉलर अनीता शाह लडाण कर वही है अनीता शाह कुछ अर्से का दिमागी मर्ज में मुब्त रहने बाद पंजा वर में धमधड़ी हवा अनता पंद्रह नवम्बर उहत्तर हैदराबाद में जन्म वरतो मरुमा एम बी एम ए, ए सोशोलॉजी की तलीम हासिल कई मरोमा इंस्टिट्यूट ऑफ वूमेन स्टडीज़ लाहौर मां पोस्ट ग्रेजुएट सर्टिफिकेट कोर्स कयो अनिता शाह घर जे नाले ते सिंध में थींदड़ औरतुनि जे कतला मोनोग्राफ बि लिखिया अनिता शाह उणिवीह सौ चोरानवे खां कालमनि ज़रिए 100 शुरू कयो सौ खां वधीक कालम लिखी चुकी हुई अनीता शाह उ सौ सतानवे का उवीस सौ नवानवे तीन इंग्लिश लैंग्वेज सेंटर हैदराबाद में लैंग्वेज टीचर तौर पढ़ाया आगाह क्यों अफसोस ना खबर हैदराबाद में जिते नालेवारी लेखिका कालम निगार और स्कॉलर अनीता शाह लगा वही है